सुन्नी है पढ़ लिख के आइल बड़े। हाँ तो तनी एगो सवाल बताओ। बोला। मर्द के कौन ऐसा अंग बा जौन ठंडा में सिकुड़ जाला? छोटे लाल महतो। अरे जान एक बेर में 3 गो बच्चा तारा देवे में लाज लागत है। हां दे दे थान ले ले को 3 गो बच्चा देवे में। ए भाई तनी गाड़ी देव के बा हमार भाई है जंतर आधा जमीन ले लेल बा। चलो ना तार साटा मार दे। चलो ना गाड़ी दे दियो। चलो ना तू गाड़ी देव के ना। ए चलो अल हबीबी ये क्या होती? ये कमल कार होती। कमल कार ले दहिया। ये मतलब क्या होती? ले दहिया मछली साले। तो ये क्या करती तुम यहाँ पे? अरे मछली मारती आ घरे ले जाके बनाती, अब वीडियो भी बनाती। बसंत वीडियो बनाती? हाँ बसंत के ऑफिशियल हम देखती। हाँ चल निकल। आओ लो नाती के बेटा आओ जी क्या नो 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 नो। दुगो अमरूदिया में से तुर ली। हाय आवे ना झोपो में से तू लो नाती का बेटा। तू ही कर आओ ना देख बेटा तू ही कर। नरमाल चलो। भाग नाती का बेटा। समझ आता लोग फिर के आइला लूट ला। यार सोचा तानी कि हम शादी कर ली आ मेहरी के हाथे खा के मोटा जाए। कर कोनो बात नहीं खे जाना तरी शादी करे जाइल जाला नु तो गणिया में इतना पातर बांस ढुकेला ठीक बा। ओकरा बाद जितने दिनवा बीतत जाला उतने बांसवा मोट होत जाला ठीक बा। ओकरा बाद लास्ट में जब मोट हो जाला न तो गणिया फट जाला। ए अंगार यादव तोहरा सामने कोनो बच्चा ना तार दामाद खेसारी लाल यादव खड़ा बा। एगो ऐसा ना हीर जेकर हाथ गिरला ना ता कान बहिर हो जाला आ जब लात पड़ेला ता छाती पचक के 6 इंच गहिर हो जाला। हमनी के ताकत के वही तोरा अंदाजा नहीं के। कहाँ जाता नहीं? जाता नहीं माँ कहिया गोरे जाए के जरूरी बा? रोज ता सही जाई लेना काहे आज तो हर व्रत नहीं खे। का बात करता रू व्रत नहीं खे? हेलो कहाँ बानी? बाजारे आई रहनी हो आवते बानी। कितना देर में? इहे 10-15 मिनट। ठीक बा जल्दी आवो। सुना ना कुछ खइबो करबो? भूख तो लागिए गइल बा आवत तनी तो खाएम। का खइबो? पुलाव खाए के बड़ी मन करता रे। ठीक बा ओने से अइहो नु तो किन के ले अइहो। का हो भाई का हाल बा? ठीक बा। भाई पाइटा में मुद्द देले बड़ा का हो? मर्द पानी डाल देला से भीज गला पूरा पाइता बा। ना इस साला साचो के मुतले भाई। मुतला नहीं गिला ना सुंग लो बखरा नहीं रोकता लो सुंग लो।